आज रोल के हमनी के देखावते हैं एजा के एप्पल के बागवानी कैसन होला। एप्पल, पियर्स, फिजुआ एजा के फ्रूट सोल्यूशन ओजा के बागान में ही पीछे लुकता। फिर वो लोग का पूरा वीडियो बना के देखा दिखा रहल बनी। जितना रेड लाल लाल लौकता ये सब सेव है। सेव के बागवान में आइल बनी जा। एजा व्यवस्था ये बा कि अरुआ अपना हाथे तोड़ सकतनी सेव 50 रुपया किलो बा। मैंने सोची जबकि महंगा कंट्री है लौकता। देखिए कितना फरल बा। एजा लेबर कहीं कि एजा मजदूरी बहुत महंगा बा तो लोग भरसक कोशिश कर ले। मशीन बड़ी सन ट्रक आके एकरा के जाली हैं, लेकिन वो देखते कितना फरल बा। इतना बड़ा बागवान बा एजा। सब लोग अपन अपन ट्रॉली लेके आइल बा और तोड़ रहल बा। देखते नहीं लदरल बा। हमनी के यहाँ के कहल जाला लदरल बा। ऐसन लदरल बा का बा। एजा के किसानी में का कइले बड़े कि देखी हौ सामने लौकता हौ सारा टमाटर बा। लोग तुरता हमरो वालों के दिखा देते। टमाटर बा, स्ट्रॉबेरी बा, मरीचा बा, अलग अलग तरह के पूरा बागवानी एजा राख दिल गइल बा। आ लोग के अलाउ कर गइल बा कि तू एकरा अंदर आ सकत रह आके तुर ल। जैसे निकलबे एजा से तो ओकर तारा पैसा दे देबे के बा। तो सस्ता बा तो सब लोग का करला कि भर सक मजो खातिर लोग चली होला। जेकरा जे नइखे देख ले लइका पैका से शहर वाला लोग बा उ आ गइल। देखी सारा लोग हो तरफ भीड़ लौकता। देखी वो तरफ ककरी बा, खीरा बा, स्ट्रॉबेरी बा। किसान का के लिए बड़े अपन बो के आम के आम गुठली के दाम उनका मेहनत नहीं खेला के तुरे के बाजार में ले जाके हेदे लोग तुर रहल बा। अपन उनका सामानों बिका जाता, पैसा मिल जाता। देखी एजा हई अब हमनी के ई नाशपाती के पेड़ लगे बड़े। एजा का करबे लाइन से एगो तरह के पेड़ लगा देले बड़े। और वो लोग के थोड़ा सा नजदीक से ना लौकत हुई लौकत मना ई नाशपाती है। एजा पूरा नाशपाती एजा के जो नाशपाती है एक लाइन में पूरा नाशपाती के पेड़ लौकता हो जाले। अब पूरा भरल बा, लदराइल बा। अपन एबरा मौसम बा एकरा तुरे वाला। एमे आके लोग अपन तुर रहल बा। देखत नहीं देखी एगो गुच्छा में कम से कम 5 गो 6 गो 7 गो 8 गो बा। एक तुर के अपन रवल लेके लोग जा रहल बा। के सेव के रवा देखे के चाहते देखत नहीं कितना भरल बा। माने जितना भरल बा ओकरा से तो ज्यादा गिरल बा। हमनी के यहाँ तो ऐसा कबो इतना लोग तुर के लेके गए रही, लेकिन अभी जब बा कि उतना मजदूरी की नहीं खे। जब मशीन अगर वो लगा नहीं खे तो वह तुरवा नहीं खी सकत। ओकर तुरवैला के ज़्यादा पैसा लग जाए। तो ऐसे देखी कितना जमीन पर सेव गिरल बा। देखिए आई लड़का का कैल बने अपन ट्रॉली लेके आ गए लेके जा रहा बड़े। मजा बा। नैना बाड़ी इनका सेव के लोकल बा। बड़का भारी गुच्छा देखे लीची खांजी फरेला ना वैसे सेव फरल भैया। हम तो खातो मानी आवाज से लागत है। और सेवों के जब वेराइटी बा रॉयल गाला तो का नाम बा। अब अलग अलग कोनो छोटका सेव है, छोट छोट सेव बा। अंगूरिया सेव लगाता हई, हरिहरका सेव लगाता चटनी वाला। एजा चटनी के भी सेव होला, बहुत बड़ा बा। नैना बड़ी काली एज बड़ू नैना। देखिए ये कितना बड़ा बड़ा स्ट्रॉबेरी बा। आई देखी एजा मिर्चा के भी पेड़ लगा रखल बा। हमनी के यहाँ ऐसा एजा न्यूजीलैंड में उतना बढ़िया मिर्चा ना मिलेला। हमनी के थाई मिर्चा लेके आइल बा। देखी भाई सारा पेड़ लागल बा। पीछे लौकता हो टमाटर है, मिर्चा है। एक का के बड़े प्रॉपर इंटरप्राइज लेवल पे ले जाके बना देले बड़े। साइड साइड में पूरा ओकरा के क्यारी बना के क्यारी में एक तरफ से मिर्चा लगा देले बड़े। आई टमाटर बड़का बिजनेस बा कहतरी। हाँ देखिए सारा लोग तोड़ रहा बा। कम से कम नहीं खे तो 100-150 लोग बा एक साथ तोड़ रहा बा। तो उनकर मजदूरियों नहीं के लगा था, प्लस उनकर सामानों बिका जाता है। देखा था ये सारा बागवानी है वो लोग के सारा तैयारी कल जाता ओकर आगे के पौधा लगावे खातिर। तो ये सारा साइंटिफिक बागवानी कल जाता। ये ऐसा ही नहीं कि गेहूँ का चावल खाली लगा रहा बड़े ना। ये बार सीजनल जौन भी चीज़ के जरूरत बा वो सब लगा रहा बड़े। स्ट्रॉबेरी बड़े इससे कमाई भी ज़्यादा बा। हमनी के यहाँ के किसानी में बाकी 2 गो चीज़ बा उहे लगा हुआ, ओकरा बाद मत लगा हुआ। फल फूल के भी व्यवस्था बा तो ओकर दिक्कत बा कि वो सीजनल बाड़ी सन तुरंत खराब हो जाली सन। एजा का बा कि तोड़ के फ्रीजर में रख देले, कोल्ड स्टोरेज में रख देले तो कोनो सामान खराब नहीं के होकर ऑफ सीजन में बेचता है तो ओकर दाम मिल जाता ओकर। तो सब चीज़ के चली बहुत बढ़िया ई वालों के होप बढ़िया लागल हुई लौकत तरी सन। सारा पेड़ अंगूर के बा, प्लम के बा, चेरी के बा,
सीजनल बा, सारा चीज़ ना होई कम से कम एजा तक 250-300 से ऊपर के ज़्यादा के अथी बा पेड़ बाड़ी सन। सेब, पियर्स, स्ट्रॉबेरी, प्लम, सब चीज़ बा, ग्रेप्स, अंगूर, सब कुछ बा। और सामने जौन हम लोग का हमनी के यहाँ के गागल ना होला, नींबू या गागल, ओकर भी पेड़ लगेले बड़े। तो बड़ा बागवान बा, अलग अलग के वेराइटीज़ बा। यही जा ये लोग का अकेले बड़े ठीक बागवानी के आगे दुकान भी अपन खोल दे बड़े, जेकर तुरे के बा वो तुर ली, नहीं के तुरे के अपन एजा बड़े दुकान बा, एजा से एंट्री कर रहे थे। एजा पूरा सामान है तो दोबारा मिल रहा बा, सारा सामान भर के रखले बड़े, कोहड़ा से लेके देखिए हमनी क्या के कोहड़ा है, प्याज बा, आलू बा, सब सारा सामान जौन जौन ये लोग आवेला लो तो एगो मेन काउंटर पर रखले बड़े। ऐसे पूरा इनकर सामान, दुकान के सामान, आदमी खेती के सामान बतन बाहर एगो दुकान भी रखले बड़े, आलू से प्याज से लेके अपन सब चीज़ बा। बढ़िया सिस्टम बा। अगर हमनी के यहाँ के लोग के सीखे के चाहिए कि अगर खेती करे के बाद ऐसे भी कल जा सकता। थोड़ा थोड़ी हम लोग गाड़ी से ले आके अपन अपना गाड़ी से आएगा सामान लेके चल जाएंगे। तब हमनी के देखी निकलत जब बाहर हो गई, बहुत ज़्यादा ना बस दिखावे खातिर वीडियो बनावे खातिर आई रही। तो सारा ही गार्डन है जाके जितना भी बा सेल्फ सस्टेन बाड़ी सन, ऑर्गेनिक फार्मिंग बा। तो और पूरा ओकर इंडस्ट्रियल बा, मैंने जेकर एक आदमी की पूरा के पूरा एजा से मैंने हमनी के यहाँ के 10 बीघा 15 बीघा के ज़मीन बकरा के चारों तरफ से घेर दिया गई बा। तो केओ कोनो जियानों के खतरा नहीं है और अपन बढ़िया से प्रोडक्टिविटी बा। किसान एजा के कोनो गरीब नहीं खन, ई नहीं कि बस गेहूँ चावल उगावत नहीं, सामान उतना में बेचते नहीं जितना कि 5 बरिस पहले ओकर दाम रहे। तो ठीक बा, इजा से निकलता नहीं। प्रणाम सब लोग के अच्छा लगे हुई, लाइक करे लो, सब्सक्राइब करे लो।